बाई सुपीरिया सिल्क। हो चुकल बा आज 5 गो जिला के परफॉर्मेंस। अब मंच पे बुलावे के चाह बाकी के एगो जिला के जे देखे में तब बहुत ही सरल और शांत बाड़न, लेकिन उनकर हर प्रहार दूसर जिला पे अशांति पैदा कर देले। भाई और जिला के अरमान के सुर से ऊंची उड़ान देवे आ रहल बाड़न रांची के गंभीर गवैया अमित रंजन श्रीवास्तव। अमित भाई, आज जंग बड़ा खतरनाक हो रहल बा और हंसराज भाई 16 नंबर पाके एलिमिनेशन के कगार पे बाना। तो आर का तैयारी रही आज की, का कैसन परफॉर्मेंस हुई? अपना तैयारी के हिसाब से तो हमरा लागत है कि बढ़िया हुई और आगे देखल जाओ का होता। कितना बताई सुख ससुरा के गोरी रे, कितना बताई सुख ससुरा के गोरी रे, सैया में चांद हमरो हम है चकोरी रे, कितना बताई सुख ससुरा के गोरी रे, सैया में चांद हमरो हम है चकोरी रे, कितना बताई सुख। ससुरा के दिल जैसे बदरा के पानी, ससुरा के दिल जैसे बदरा के पानी, हीरा और मोती जाने जेठया जेठानी, हीरा और मोती जाने जेठया जेठानी, सासू जी के थतिया के हम ही तिजोरी रे, सासू जी के थतिया के हम ही तिजोरी रे, सैया हम चांद हमरो हम है चकोरी रे, कितना बताई सुख ससुरा के गोरी रे, सैया हम चांद हमरो हम है चकोरी रे, कितना बताई सुख, कितना बताई सुख, कितना बताई सुख। बहुत अच्छा लागल, समा बांध देला। जी शुक्रिया। संगीत ही आपके लिए माध्यम है आपके भैया से आपको जोड़ने का, और वहां तक पहुंच चुके हैं आप, कोई रोक नहीं सकता है आपको। आपके पता बा बनारस जिला के मिलल बा 16 नंबर फसल बाड़न केकरा में? भंवर जाल में। यस, तो का लगता आपके ज्यादा मिली या आज आप ही जाएंगे यहाँ से? जी जाए के तना चाहिए हमरा, इतना भरोसा बा हमरा। पक्का? जी पक्का। तो चली इंदु जी। गंभीर गवैया के तारा नाम मिलल बा। अभी तू बतावा कि ई राउंड में आके इतना टफ राउंड में तारा बने के का बा, सिंगर की प्लेबैक सिंगर? मैम हम बस अच्छा गावल चाहता नहीं, कोई ये कहे कि लड़का अच्छा गावेला। तू वो गा तड़ा यार, हम कोनो दोहमत नहीं खे, लेकिन एक सपना होला। जी मैम। तुझे सपना लेके तू आयल बाड़ा रांची से, अच्छा सिंगर बने के कि प्लेबैक सिंगर बने के? मैम बहुत बढ़िया सिंगर हो जिम, तो प्लेबैक के मौका जरूर मिली। हाँ, तो प्लेबैक सिंगर बने खातिर हर तरह की तरह गाना गावे के पड़ी। ये मुकाम पर तू अला और ये बहुत खतरनाक राउंड है। एकरा में एक टाइप के गायकी ना होके के चाहिए।
बहुत अच्छा आवाज बा तहार, कोनो दोहमत नहीं खे एकरा में, बहुत अच्छा गावेला तू, लेकिन एक टाइप के गायकी हमरा ना चाहिए, हमरा प्लेबैक सिंगर तरह देखे के बा ई मंच से, जरूर दिखाएंगे ठीक बा? जी। तारा में एक और मौका देता नहीं, 9 नंबर। 9 नंबर तो भेटा गई। अगर बनारस से ऊपर जाए के बा तब तो आपके 7 या 8 नंबर या 9 नंबर जरूरी बाटे। जी मिली? जी आशा बाटे मिली। चले? जी बिल्कुल। राजेश जी, सबसे पहले तो तोरा हम बधाई देवे के चाहतनी कि तोरा थॉट्स के, तोरा विचार के, कि तू अच्छा गावे के चाहत रह, लेकिन जे इंदू जी कहली है कि भाव रहल हिनकर, लेकिन हम तनी और स्पष्ट तरीके से हम कहब त हमरा जे लागल तनी एनर्जी लेवल की कमी बा, जे गंभीरता बा उ ठीक बा, बढ़िया बात बा, लेकिन जे गाना के भाव होला, जे एनर्जी लेवल होला, उहो जरूरत बा। जहाँ तक प्लेबैक सिंगिंग की बात बा, प्लेबैक सिंगिंग के मतलब ये नहीं है कि सबसे बड़ हो जाला, ऐसन बात नहीं है, ठीक बा। अच्छा गावे के चाहत रह उ बना, लेकिन ओकरा बने खातिर जे भाव होला गाना के, शायर के, कवि के, वो भाव के अपना सुर के जरिए, अपना ताकत के जरिए, लय के जरिए ओकरा पिरावे के पड़ता, ओकरा तनी लावे की कोशिश कर। गहना लगावे के नहीं होला, झमकावे के होला, आ गाना गावे के नहीं होला, भाव बनावे के होला। तो हम चाहतनी, तोरा से उम्मीद बा हमरा, हमहू तोरा सुर में सुर मिला के 9 देतनी। जोरदार ताली। आप सेफ हो गई ले आप। क्या बात है, बहुत खुश बनी। खूब मेहनत करी। ऑल द बेस्ट आगे के जंग खातिर। धन्यवाद। बधाई हो अमित, ये जंग में तू एक कदम और ही आगे बढ़ गई हवा। का कहे के चाहबा अपना जिला वालन के, जी टीवी के सामने बैठल बाटे? ये कहल चाहब कि रुआ लोग के आशीर्वाद बनल रहे, और हम बहुत भरपूर कोशिश करत बानी अपना जिला के टॉप बनावे खातिर, या कोशिश तबे कामयाबी हुई जब रुआ लोग के आशीर्वाद बनल रही। बस अपना आशीर्वाद देते रहिए। हो चुकल बा आज के जंग पूरा। आई डालल जाओ एक नजर सब जिला के नंबर के स्थिति पे। अब हम न्याय मंडल से अनुरोध करब कि ओ जिला के प्रतिभागी के नाम के ऐलान करी जेकरा के मिल रहल बा मोनेट पासपोर्ट ड्राइव यू क्रेजी परफॉर्मेंस ऑफ द डे के खिताब। बेस्ट परफॉर्मेंस जिनकर भइल जितेंद्र सिंह अंशु, गोरखपुर। परदेसिया पलम के बिना रहलो न जाता, परदेसिया पलम के। आज के मोनेट पासपोर्ट ड्राइव यू क्रेजी परफॉर्मेंस ऑफ द डे बारन जिला गोरखपुर के जितेंद्र सिंह अंशु। इनकरा के मिल गई बा मोनेट पासपोर्ट के तरफ से एगो खास उपहार। अब उ योद्धा के भी सम्मान कइल जाओ जेकर प्रस्तुति पेश करला सबसे मजबूत चुनौती। हम न्याय मंडल से जाने के चाहब कि उ कौन प्रतिभागी के प्रस्तुति बा जेकरा के मिल रहल बा पायलन फोटो हेल्दी परफॉर्मर ऑफ द डे के खिताब। कहाँ गइलू हो शकीरा? प्यार का जो गोपालगंज, अलका सिंह पहाड़िया। लगाई दिया रे, प्यार का जोग दिल को लगाई दिया रे। आज के पायलन फोटो हेल्दी परफॉर्मर ऑफ द डे बाड़ी जिला गोपालगंज की अलका सिंह पहाड़िया। इनकरा के मिल गई बा पायलन फोटो की तरफ से एगो खास उपहार। मंच के जौन जिला के जिला टॉप बने के दावेदारी आज ही मंच पर हमेशा खातिर खत्म हो जाए। वो जिला के नाम बा बनारस। जिला बनारस के प्रतिभागी प्लीज स्टेज पे आ जाए। स्माइल देख के आपका अच्छा लग रहा है, ये जज्बा आप बरकरार बनारस रखिए। सुबह और शाम दोनों मिलेला देखे के, ऐसे स्माइल हमारे चेहरा पर हरदम रहेला। क्या बात है, हम कभी रोई ना रुलाई ना। ना। बनारस का बनारस के
पहले भी पूजले बा लोग पूजत बा अब पूजत रही पूरा विश्व ऐसा कोनो बात नहीं खे और हंसराजे पे नहीं खे कि बनारस खत्म हो जाए बहुत बाकी रहे। जोरदार ताली। हई बात बनारस के लोगे कह के सकीला, जहाँ रस ही रस भरल बा, जहाँ भोले बाबा काशीनाथ विश्वनाथ के कृपा बा। जी जी सर, खास करके हम धन्यवाद देते नहीं पूरे काशी वासी को कि हम जितनी ना लेकिन कुछ छाप छोड़ के जरूर जाता नहीं हम अपना बनारस खातिन के, और आप सबके प्रणाम करता नहीं। तारा खातिर हम एक लाइन गाए, मोहब्बत करने वाले कम न होंगे, मोहब्बत करने वाले कम न होंगे। आपकी फ्यूचर खाती ऑल द बेस्ट। थैंक यू। ठीक बात है। तिसरका चरण के 5वां हफ्ता के भीषण संग्राम हो गए बस समाप्त और 12 जिला के जबरदस्त आमना सामना के बाद वाराणसी जिला के योद्धा के सफर रुक गए हमेशा खातिर। अगला हफ्ता 11 को जिला के साथ जारी रही तिसरका चरण के एनकाउंटर यानी आमना सामना। अगला हफ्ता भी कोनो एक जिला के जाए के पड़ी वापस, के टिकी और के मिट्टी सब कुछ जाने और देखे के मिली अगला हफ्ता में। तो देखे ना भूलिए भोजपुरिया जहान बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सुर के पावर्ड बाय सुपीरियर सिल। तब तक के लिए अपन भोजपुरी संस्कृति के करी हिफाजत और हमरा और हमार मनोहर के दी इजाजत। शुभ रात्रि, शबा खैर, नमस्कार। हाय बलमुआ बिना बाया तर से माई रे माई बलमुआ बिना। एकरा कहल जाला दमदार पुस्तक। थैंक यू सर। जब से अखियां लड़ा दिल बड़ू, का कहीं हम के आपन बना ले बड़ू। ये हो पटना बिहार के दमदार प्रस्तुति। चाल चाल ले उतान हरदम का चारे ले पान मैं पीरी बातों कान रंग बाज राजा के मैं पीरी बातों कान रंग बाज राजा के। उठा बैठक करत रही। जमाना ये कैसन सरकार बा, मिलत नहीं के नौकरी का करी बेरोजगार बा। 40 के उम्र भई लबुओ नया बता। हौ देखा दिए काके बंगारी चरावता। ये हो दमदार 10 में जगह पावे के दावेदार। देखा दिए